मोगाच्या भाव आणि बहिणीनो, जर बायल घोवा वांगडा 2 वरां न्हिदत ना तर सिवील कोर्ट तुमकां डिवोर्स दिता. फादर अलेक्स डिमेलो ज्युडिशियल विकार हेका माहीत आसा म्हाजी बायल आतां 5 वरां म्हाजे न्हिदत ना, तरी ह्यो म्हाका चर्च एनॅलमेंट दितना आनी हे सांगतात म्हाका की तुजे काजार सॅक्रेमेंट नसलेले हे प्रूव करून दाखय. अरे सॅक्रेमेंट प्रूव करून सगळेच काजारां तुम्ही लायतात ती सगळे सॅक्रेमेंट असतात, पण फादर अलेक्स डिमेलोन 30 एनॅलमेंट केले. हे कसे तोडले? 30 एनॅलमेंट कसे तोडले? खोटारडे यांचे नियम सगळे खोटारडे. 1 नंबर खोटारडे नियम आहे. पैशाचो धंदो असा नुसतो. हे सगळे का ना तुम्ही का ना हे म्हाका शिकून हांव सगळं उघड करतलो. हां, तुम्ही लोकांची स्पिरिच्युअल ब्लॅकमेल करतात. जर बायल जर न्हिदत ना 2 वरां सिव्हिल कोर्ट दिता आणि तुम्ही जे बायल न्हिदत ना 5 वरां घोवा वांगडा ते तुम्ही का ना ते पकडत नात. तुमचे नियम खोटारडे नियम 2000 वर्षाचे खोटे नियम असतात ते म्हाका शिकयतात आणि सॅक्रेमेंट म्हाका सांगतात की प्रूव करून दाखव तुझे सॅक्रेमेंट काजार नसलेले. हां, आणि तुम्ही जी सॅक्रेमेंट काजार लायतात ती जी काजार लायतात ते सॅक्रेमेंट असतात. डिफेक्टिव्ह मॅरेज पण लायतात तुम्ही आणि तांकांच तुम्ही एनॅलमेंट दितात. खोटारडे तुम्ही का ना तुमचो असो धर्म आहे ना तुमचो असो का बरबाद जातलो तुमचो धर्म. सांगता तुमकां 1 नंबर तुम्ही खोटारडे आसात आणि हे लोकांकी हॅरेस करतात तुम्ही देवाच्या नावान. तुम्ही कितें करतात ते म्हाका माहिती, ती पण उघड करतलो. माझी तकलीफ फिटली ना सगळे उघड करतलो. बिशप हाऊसा पर्यंत नाही ऑल इन बिशपच्या हाऊसा पण सगळे उघड करतलो. आता सांगता.